जात हंव भाई मैं। अरे, मोदी सरकार ह घरों घर शौचालय बनावत हे, शौचालय के उपयोग करना चाहिए ना। अरे यार, हमर गांव के देख लो रे सरपंच हे, हमर घर सब सेप्टिक नहीं बना हे। तो बोलना चाहिए ना जाके। अरे यार, सेप्टिक नहीं बना हे तो ये दे धान चल लेथों, ये दे पूरा कुछ बारी में, अउ ओकर एक ठन सेप्टिक बने हे। या, वो सेप्टिक तो मोर हे। दाजी। मैं साले ऐसे कंजूस आदमी हों कि 1 रुपया में सिक्का वो दिन गिर गे से, तो साले मिलबे नहीं करे से। तभे कहां गा, ये सिक्का कैसे चिकमिकात हे, चिकमिकात हे, ऐसे देखत हों। हाँ? वो हाथ धर के निकालो ऐसे। हाँ? अरे, पूरा पूरा जब अच्छा, अच्छा। वाह, ये कैसे भौजी के हे, हाथ गुलाल उठा के जाता नहीं। अरे, मोर कपड़ा पहिन के तोर भौजी नहीं। अरे, तहूँ अच्छा हो भैया। त? घर के तो हाय, बबा ला बड़ गई है कथी जी। कदे वाला रे? हाय, अभी वाला ला। अरे हाँ, अरे एक दिन गरिल धरिस रात के 12 बजे धुसुर, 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 मरघट पहुंच गे। वाह, काबर जी? फंसोय बर। हाँ। जब ऐसे, ऐसे करी, ऐसे करी, ऐसे फेंकी, ये, ये, सट ले गिरी। का? हाड़ा फंस गे। तो बाबा के जी? नहीं बा, मरे रिश्ते का। अरे, बड़ डरपोकना हे जी तोर बाबा। कैसे जी? अउ तोर बाबा तो भारी डरपोकना हे कथे। हाँ, डरपोकना नहीं भैया, भारी हिम्मत हे बाबा का। कैसे रे? वाह, अब कैसे तेला कैसे तो बताबे आप? बता ना। अब देख, हमर बाबा एक दिन भैया, जब तो भैया सुतिस, भैया, घुघुर, घुघुर पारे भैया लाइट मन हे। का तोर बाबा हे रे? ना हे बे, जुगनी परेतनी मन के रे। अरे, जुगनी परेतनी मन हे। हाव, तहान भैया हमर बाबा हा एकदम थरथरा गे। का डर में रे? वाह, नहीं बे, हिम्मत नहीं, ऐसे अरे। हिम्मत नहीं देखा जी परेतनी मन जी। अरे, ऐसे वाले। हाव, हाँ बाबा एकदम ऐसा कर धर ले। हाँ? माइकल जैक्सन के रे। हाँ, वाह, हाँ, बाबा भैया बड़ माइकल जैक्सन हे जी। परेतनी मन एकदम हाँ, बाबा भारी माइकल जैक्सन हे जी। हाँ, हाँ, बड़े सीरियस होही। दाजी, त वो पई भैया हम वहाँ नहीं हो रहे भाई, अउ तहान भैया मस्त परेतनी मन नालिस घर में, तहां मन हमर दादी कैसे कैसे जानता है? कैसे कथे? ये औरत जात के कोई लानी है, ये औरत जात के कोई लानी है, ऐसे कहा जी। त कैसे किस रे तोर बाबा हर? वाह, ते नहीं कर सकस वो काम ला, ये परेतनी मन करही कहा जी। ये दादा, दादी। परेतनी मन ला करवा हाँ, बे, ये कहा है? ओ, बड़ा हिम्मत वाला है, बाबा। अरे, बड़ी हिम्मत वाला। हाँ, त वहाँ तो तुम्हारे घर के बाई तो बनिस पढ़े कथी जी। कदे वाले? वाह, वाह, वो पुराना वाला जी। अरे, कहाँ पढ़े रे? आठवीं में 3 साल ले थे। अरे, वो अभी का करते हैं जी? अभी का खेत खाते। का करते जी खेत में? का करी? रोपा। काय ओपन के? रोपा। ऐसे करके ना यार, एकदम तुम खाए पिए के लायक गोठियाथा। ऐसे, ऐसे थोड़ी। हाँ। ए। ऐसे का नहीं यार, तुम ऐसे, एकदम ऐसे समझ लो ना। एकदम तुम भी यार, एकदम कोदू आदमी हो। क्या मोर माथा में लिखा है का रे? नहीं, ऐसे